हेलो हेलो। अरे बबुआ उपेंद्र, तोहर बहनी भूख से तड़प के मर गई हो। अरे ई का कहत भाई, हम तुरंत पैदल आवत। रुको रुको, झोला बस्ता लिए कहाँ जा रहे हो? तुमको पता नहीं है कितना महामारी और कोरोना फैला हुआ है? बताओ। घरवा में रोवतिया माई, फोनवा पे दुखवा सुनाई। हे सिपाही जी, हमके छोड़ हमके घर जाए बहुत जल्दी बा। गौवा में रोवतिया माई, फोनवा पे दुखवा सुनाई। सुनाए ललनवा भूखवे करनवा, सुन भइल हमनी के दुनिया। सुनाए ललनवा भूखवे करनवा, सुन भइल हमनी के दुनिया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना बहिनिया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना बहिनिया। बूढ़ माई बाबू के हम ही सहारा, हमारी बहनिया रहली अखिया के तारा। हमारी बहनिया रहली अखिया के तारा। बूढ़ माई बाबू के हम ही सहारा, हमारी बहनिया रहली अखिया के तारा। रखिया के दिनवा सावन महीनवा, सुन लगी हमारो कलैया। रखिया के दिनवा सावन महीनवा, सुन लगी हमारो कलैया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना बहिनिया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना बहिनिया। भाई बेटा होके के नी भौनी ना फरजिया, कबहू चुका ना पाई बहिन के करजिया। भाई बेटा होके के नी भौनी ना फरजिया, कबहू चुका ना पाई बहिन के करजिया। कौन करनवा विधाता छिनले पंकज से बहिनिया। कौन करनवा विधाता छिनले उपेंद्र से बहिनिया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना बहिनिया। कैसे ना घरवा जाइए साहब, रहली ना